राम राम, आदाब, सत श्री अकाल सारयां तै। स्वागत है आपका अपना एक और नया व्लॉग में। म्हारे के बताऊँ आपने, चटोरी जीभ सारयां की। चटोरी जीभ न्यू ला दी कहण, मेरी मम्मी किमे न किमे तो तीखा मीखा बना दे। रोज रोज बोर होगे खाणा खांदे खांदे। बात भी साची है, रोज रोज रोटी सब्जी से खांदे खांदे कोई भी हो चाहे बोर होवे है। कुछ अलग, एक हफ्ता में कुछ अलग डिश तो चाहिए, जिसतै अपनी बोरियत दूर हो जाए। मखा के बनाऊँ, न्यू बता दे। जद डुगली गई जद अपने कोचिंग सेंटर में, तो बोली, मन्ने नहीं बेरा, आऊँ ना तो कुछ ना कुछ अलग बनाया पाइए। तो मेरे दिमाग के घोड़े दौड़ाए मैंने, मखा चल आज तो गोलगप्पे बना ल्यां। कई दिन हो गए थे, उसने पहला भी कहंदी ना, मम्मी पानी पूरी बनाइए, गोलगप्पे बनाइए। मखा चल ठीक है, मखा आज तो यही बना ले। उसका आण तै पहला मैंने तैयारी कर ली थी सारी सारी। सबतै पहला तो मैंने अपने जो गोलगप्पे है ये बनाए, उसका बाद में बनानी शुरू करे पानी, क्योंकि फिर न्यू बेरा था मन्ने लाइट जाओगी और तो फिर हाथ का ही काम रह गया था। जो बिजली, मतलब जो गैस का काम था ना, वो पहला पहला कर ल्यो। मखा 4, 4:15 बजे लाइट चली जाया करे। डोकी पे मंगाई थी मैंने इमली, इमली का पानी, उसमें बीज ज़्यादा थे, एकदम ज़्यादा बीज थे, इतनी खास थी कोनी, क्योंकि बच्चा ने क्वालिटी का पता कोनी होंदा ना, इस करके ना खट्टा मीठा पानी बनाने खातर इमली की ज़रूरत होवे है। तो थोड़ा सा पानी इसमें एक्स्ट्रा डल भी गया था, फिर मैंने बेरा था मखा सोख लेगा अपने आप ही, होगा आडा आडा तैयार हो जाएगा। गुड़ डाल दिया था इसमें, इमली डाल के ना बढ़िया तरीके से मैंने पका ली थी। फिर हरा पानी भी बनाना था, बाकी हरा धनिया होंदा तो घणा मज़ा आवे, लेकिन था ही कोनी। फिर मैंने सिर्फ हरी मिर्च और पुदीने के जो डंडी तोड़ के लेके आई, उसे का मैंने हरा पानी बनाया जापका, तो उसमें डाल दिए थे अपने ये रेगुलर के मसाले, चक्की चाट मसाला, पुदीना पाउडर मन्ने डाल्या कोनी था, क्योंकि अपना पास में था आमचूर पाउडर, चक्की चाट मसाला, काला नून, धोला नून, और भी जो थोड़े बहुत, ज़्यादा कुछ नहीं था, नॉर्मल ऐसे थे जो घर के मसाले थे। और कुछ दही बड़ियां का मसाला जो घर में बनाया था हमने, जीरा जूरा डाल डूल के ने दही बड़े बनावां ने जब, उसका मसाला तो स्टोर करके रख दिया, चल पड़ा 2 महीना तक आराम तै चल पड़ा, खराब कोनी होंदा यो। टिफिन विफिन में पैक करके ना फ्रिज में धर दे। 2-3 चम्मच डाल ली थी मैंने इमली का पानी की। बाद में मखा जो अपने ये होया करे हैं प्याज और जो आलू उबाले उड़े, उसमें मिक्स कर दूँगी तो और भी ज़्यादा टेस्टी लगेगा। इस करके ना आधा इमली का पानी डाल दिया था पानी में, मैंने जो हरा पानी बनाया था उसका, आधा छोड़ दिया था मैंने उसका खातर। एक आलू उबाल लिया था, कुछ काट लिए थे प्याज, चने ध्यान में कोनी रहे मेरे उबालने, मखा चल कोई नहीं। और जो ये एक आधे जो पानी पूरी है जो फूकदे कोनी आपने पता, उसके मैंने जो पपड़ी तैयार कर ली थी, एक कटोरी भर ली थी मैंने इनकी। मखा जुकर जुकर आंदे रहूँगे, न्यू न्यू बनांदे रहूँगे। पानी तो का तो जग भर लिया था, रेडी कर लिया था। डुगू और मैं खाण बैठे, डुगी मतलब 5 एक मिनट में आण आली थी, मखा सीधा आंगण में ही सरप्राइज देवांगे उसती, सीधे आंदी शायद हाथ पैर मुँह धो के ना और पानी पूरी खा लेगी। इतनी देर में उसका दोस्त का फोन आ गया, अजय। बोले, मम्मी, के करूँ, ना छोड़न जूं ना जाण जूं। मखा भाई तेरा दोस्त ने बुला ले घरां। बोले, ना, दोस्त तो कोनी आवे, शर्मावे। मखा देख ले, दो तीन दोस्त है ना, हिमांशु है, शिव है, मन्नी है, ये तो घरां भी आ जावे हैं। और दो तीन दोस्त हो रहे हैं इसके अलग, तो वह घरां कोनी आंदे, बाहर तै फोन कर देंगे, बाहर तै आवाज़ दे के ना, ना भाई निशांत बाहर आ जाए, ना भी बाहर है, तो इसने बाहर जाना पड़ा। तो उसने एक के बिरन दो ही बाइट ली थी, इतनी देर में आ गया फोन, बोला, भाई मम्मी मेरे धर दिए, मैं बाद में खाऊंगा। मखा कोई बात नहीं, चाहे कितने बनवा ले, एक पैकेट ले रखा था मैंने, 100 रुपया का एक पैकेट आओ, उसमें जान के बन जाएगा, कितने बनवा लो चाहे। मैं तो वो न्यू कह रहा, घरे का सौदा है, कितना खा लो। और घर की चीज़ें तो आपने बेरा भी पेट भर के खाई जावा ना, रेहड़ी पर तो आपां खाण जावां, 10 के चार दिन दोगे शायद, या 10 के तीन देवे शायद, यू साइज होगा। एक प्लेट बोला जिसने, तो उसमें ना तो बंदा छिकदा अर ना बोले भूखा रहंदा, ऐसा काम हो जाए। और वो टेस्ट भी कोनी आंदा। पानी पूरी मैंने, बाकी मेरी फेवरेट डिश है पानी पूरी जो फास्ट फूड में, बाकी और तो कुछ खास नहीं है, लेकिन इसमें सबतै गंदा काम मन्ने यो लागे है। जो सी में भाई पानी पूरी देवा नी, हाथां में ग्लव्स वगैरह कोनी पहरदे, ना वे यूज करते कोई कड़छी वगैरह का, सीधा हाथ उसके में डबोया लेते, हाथ डबोया लेते, ओड़ा जाके ना सारा मूड ऑफ हो जाया करा। तो इस करके ना मन सा कोनी करया करता। तो कोशिश न्यू करया करा, अगर ये चीज़ें घर में बन जावा तो उस पर की बात नहीं होया करती। तो वो कम से कम ग्लव्स नहीं पा रहा हाथां में, तो कम से कम भी अपने कड़छी जो चम्मच है उसका यूज़ तो कर लेना चाहिए। बाकी हम बैंड बैंड के खाण लगे थी माँ बेटी, मखा एक तेरा एक मेरा, एक तेरा एक मेरा, ना तो मौसम टूट जाया करे। और पानी ये गोलगप्पे है ना एकदम बड़े होने तो भी बाहर खाण में बड़ी दिक्कत आवा है, एकदम पूरा पूरा मुँह पड़ना पड़े है। तो एकला में तो खा भी ले बंदा, लेकिन सबके शामी तो बड़ी मुश्किल हो जाए ये चीज़ भी खाणी करनी। चलो सारी दुनिया खावा, मखा आपां भी खा लिया पी लिया। आज डुगू का बर्थडे था। डुगू थी कई दिन होगे थे, कहंदा, "मम्मी मेरी शर्ट बना दे, शर्ट बना दे।" शर्ट बना के तो तैयार कर राखी थी, लेकिन जो चिट बटन हुए हैं ना, वे थे कोनी, वे गाम में मिलदे कोनी। गाम में तो सिलन आले मिले हैं, जो स्टॉपर वगैरह लगावां उनके, लेकिन ये चिट बटन आपने मार्केट में तो ही ल्याणे पड़े। रिश्तेदारी में कोन थी, मैं एक मौसी होगी थी, तो मैंने न्यू करा था, हाँ, उड़े जाणा, मैं जैन दूनी बीच में शहर आवे तो भाई मेरे बेटे के चिट बटन जरूर ल्याऊंगी ना, स्पेशल। मंडी में भी जाणा पड़े भाई, बाळकां खातर कड़े जाणा पड़ता अपने। शर्ट रेडी होने तो कई दिन हो गए थे, बस बटन आए खातर रह रही थी। और न्यू कहता, "बस मेरी फेवरेट शर्ट है मम्मी, थोड़ी बहुत, थोड़ा डिजाइन वगैरह कर दिए, आधी बाजू की मतलब इसने बना दी।" मखा जरूर। और वह बटन लगाए दे तो सच में मन्ने भी बहुत ज़्यादा हिरकत आवे, एक तो उसके कज करण में बहुत ज़्यादा हिरकत आवे है। फिर रोज रोज चीज़ें करा है ना, उनका तो भी सारा सामान वगैरह स्यामी पड़्या रहा करे, जो इनका जो चिट बटन लगावा ना, इनके साचे होया करे हैं। 70 रुपया के आए थे शायद, कई साल पहले ले आई थी, होगी ना, कम से कम 10-15 साल के करीब होगी होगी जद लेके आई मैं इनकी। तो म्हारे वहाँ लठ से तो कोनी पाए भाई, जिसका गला लगाया करा, चिट बटन लगाया करा। ए मम्मी, कम तै कम लठ भी गला लिया दी, तने न्यू मेरा था जे। मखा भाई टोहांगे, पै जाएंगे, दो तो पै गए, एक कोनी पाया। जिस तरह सिंपल चिट बटन लगावा है ना पा, उस खातर तो ये दो की जरूरत हो जाए, लेकिन जिसमें डिजाइन के, जिस तरह ब्लैक ब्लैक है, ये सारे कलर में आवे जो चिट बटन आपा ने लगाने हुए हैं। इनका एक गोल गोल सी एक कटोरी सी न्यारी आया करे, तो तीन आया करे, बाकी जो सिंपल लगावांगे तो उसमें तो दो भी आ जाया करे। सिंपल का तो मन्ने पता नहीं कितना का दिया, लेकिन जो ये ब्लैक कलर के बटन है ना, इसका 30 रुपया का पैकेट दिया। कै बटन थे, मैं तो मेरे ध्यान में कोन थी, मैंने आपके स्यामी काढ़े थे। आप देख भी लियो, कमेंट में कई बेबे पूछे हैं, क्योंकि जो टेलरिंग ते बिलोंग करें, जो ये काम करें, उन शौक होवे है थोड़ा इन चीज़ां, कुछ अलग चीज़ें। बाकी तो अलग तो है कोन, नॉर्मल सी चीज़ें, पजामे कुर्तियां का और शर्टां का देखे होगे अपना लागे होने। बाकी ये बटन लगाए थे, एकदम लुक सा चेंज हो जाया करे, शर्ट हो या पजामा कुर्ता हो, चाहे क्या का भी हो। पहला मैं इनके पजामे कुर्ते वगैरह बनाया करती, जिस तरह छोटे थे, तो यही बटन लगाया करती, मैंने बहुत सुथरे लग्या करते हैं। और जो प्रधान जी की भी शर्ट वगैरह कई सिल ली, तो यही लगा दिया करूँ। बाकी मेरे बीच में समट रहे थे, यानी ख़त्म हो रहे थे, इस करके ना मुश्किल हो रही थी। एक जो डुगी की मैंने शर्ट और एक जो टॉप है वो सिलना था, उस खातर मैं लैस लेके आई थी। कुल मिला के मैं शायद 300-300 का कुछ सामान लेके आई होगी, लैस और ये बटन वगैरह जितनी भी होया करें। ठोकण खातर बिल्कुल नॉर्मल ठोक लगानी पड़े इस पे, एकदम ज़्यादा कोन ठोकने पड़ते। तो कोई भी चीज़ आपा ले सका हाँ, बाट हो, कैंची तो ले टूट भी जाया करे। तो या थोड़ी सी पड़ी थी, मैं इसे गला लग गई थी मैं करण खातर। और देख कितना बढ़िया लुक लग गया अपना जो शर्ट का बटन लगाया पाछे, ना ज़्यादा टाइम लगता, ना मैं तो काज बनाए जाओ, बनाए जाओ, इतने सुथरे लगदे कोनी। बाकी सबकी अपनी अपनी चॉइस होया करे। लेकिन मेरा बेटे की बर्थडे वाला दिन शर्ट तैयार होगी, इस चीज़ की मन्ने भी बहुत ज़्यादा खुशी थी, यानी अच्छा लग्या करे। बच्चा ने कोई नई चीज़ मिल जाए, आपा ने नए सूट मिल जाए, आज भी चाव हुआ नए सूटां का, तो बच्चा ने तो होना था ही। शाम का टाइम था 6 बजे का। मखा चल भाई डुगू, इब तेरा बर्थडे सेलिब्रेट करके आवांगे। बच्चा का घर में तो बर्थडे सेलिब्रेट करने का बिल्कुल ही मन उतर रहा है। छोटे बच्चे जब छोटे थे, जब तो बहुत ज़्यादा शौक और चाव होया करता, लेकिन इब तो बिल्कुल ही लो। चल मखा कोई नहीं, तामने बर्थडे सेलिब्रेट नहीं करना तो भाई मैं तो मेरा तरीका था, जो भी मन्ने अच्छा लगेगा मैं तो करूँगी, बाकी तारी मर्जी। मेरा तो व्रत था, आज गुरुवार है, गुरुवार का मैं व्रत रखा करूँ। तो हमने ले लिया था गुड़, गुड़ की क्वालिटी बताने लग रहा तो भाई मैं थोड़ी अच्छी क्वालिटी का ही दे दी भाई। माँ बेटा हम चल पड़े थे, डुगी को थी मैं भी चलूँगी, लेकिन थे कोई कारणवश मैं तो घर आए रहे, हम जाके आ जाएंगे। स्टार्टिंग में तो सलाह थी म्हारी कि हम गौशाला में जावां। फिर सोचा मखा आड़ा गांव के मंदिर है ना जो, उनमें भी न्यू बताया कि कई ये गां बंध रही है, तो मखा चल, इनती दे के आ जावांगे। पिछले डुगी का बर्थडे पे तो हम जो गौशाला थी ना बड़ी, उसमें गए थे। पहले तो हम गए दूर का मंदिर में, जिसने थे का मंदिर भी बोल रहे हैं, जो होया करे मन लागा गामा में म्हारा, क्योंकि मेरा मायका में भी देख्या मैंने, बीच खेता में बहुत सारा बड़ा मंदिर था। और यो आड़े भी देख्या। पहला तो हम गए इसमें, इसमें गए। स्टार्टिंग में डुगू बोल्या, "मम्मी के करा?" मखा चल पहला तो मखा गौ माता ने गुड़ खिला दिया। तो गौ माता धोरै गए गुड़ खाण खातर, भाई गौ माता ने तो इसी तारी मारी, जांदे साथ बिल्कुल इनकार कर दिया, सूंघ्या भी कोनी गुड़। बेरा नी तो इसका पेट भरा था, बेरा नी कई कई डांगर भाई खांदे कोनी। सबकी अलग अलग चॉइस हुआ, डांगर में भी अलग अलग चॉइस हुआ। यो टोकरा पड़ा दिख्या मन्ने, टोकरा ले गया ना मन्ने, मखा ले, शुरू में तो आप ते शुरुआत करूँगी, लेकिन कई कई डांगर वो भी होया करा, अपने बेरा खोटी भी होया करा, मारया भी करा, गाय तो स्पेशली होया करा मारनी। तो मन्ने मखा कदे मार दिया तो आराम आराम ते दिखे, लेकिन मारनी तो थी कोनी, लेकिन गुड़ खाना तो इसती बिल्कुल ही मना कर दिया, भी मैं नहीं खाऊंगी। कोशिश भी करी मैंने, मखा और देख लिया अड़ा गाय हूँ तो रे, न्यू बोला, "और तो कोनी मम्मी, एक है, चाहे इसकी बाछी वगैरह भी है दूसरी, लेकिन थी कोनी, देखी हमने।" आप तै बता दूँ, मैं एक मेरी बहुत पर्सनल चीज़ मैं आप तै शेयर करना चाहूँगी। मेरी जो जिंदगी का गोल है, पता नहीं परमात्मा पूरा करे या ना करे, लेकिन मेरा यो बहुत बड़ा सपना है कि जब मैं सक्षम हो जाऊँ, मतलब अपने कामां में, किस तरीका तै बताऊँ, हाँ, बढ़िया मेरी अगर इनकम शुरू हो जावे किसी भी तरह, मेरी नहीं तो मेरे बच्चे भी अगर कामयाब हो जावें, तो मैं जो अपनी लाइफ है वा एनिमल तै डेडिकेट करना चाहूँ। जिस तरह अपनी बीमार गौ माता होगी, हाथ पैर टूट रहे हो जिसके, कुत्ते हो गए अपने, जो भी जितने भी हैं बीमार, हाथ पैर टूटे उड़े, मैं अपनी लाइफ, जो आखिरी पल होया करे, या जिस तरह भी अपने देख 5-10 साल में तो मेरा बहू भी आ जाएगी, बेटी की भी शादी हो जाएगी, पोता पोतियां का एक दोता दोतियां की अलग जिम्मेदारी होवे है। सब तै मेन तो या होवे, जब तक बच्चे कामयाब नहीं होंदे, उनकी शादी नहीं होंदी, सब तै बड़ी जिम्मेदारी या होवे। लेकिन अगर मेरी ज़िंदगी लंबी रही तो मेरी ज़िंदगी का यो ही गोल है कि मैं अपनी पूरी लाइफ एनिमल तै डेडिकेट करना चाहूँगी आगे। परमात्मा इस चीज़ में आप मन्नै सक्षम बना दे कि हाँ, क्योंकि कोई भी चीज़ करण खातर भी आप सब नै पता है, अच्छी इनकम होनी ज़रूरी है, जद आपां कोई भी चीज़ की सेवा कर पावांगे। ना तो वाही बात है, खाली हाथ तो आपां किसी की कुछ भी नहीं कर पाते। तो अगर मेरे बच्चे कामयाब हो गए तो हाँ ठीक है, बहुत बड़ी बात है। बच्चे कामयाब हो जाएंगे तो भाई अपनी भी कामयाबी है। तो बस मैं अपने घर में या फिर गौशाला में जाके ना, या फिर कहीं पे भी जाके ना, मैं गौवां की सेवा करना चाहूँ हूँ। मेरा मतलब अंदरूनी आवाज़ है या, मेरे पास शब्द नहीं है और तो बताण खातर, लेकिन हाँ, यो सपना मैं कोशिश करूँगी परमात्मा मेरा पूरा कर दे कि मैं अपनी ज़िंदगी कुछ पल इन जानवरां का साथ में बिताऊँ। मन्नै बहुत ज़्यादा खुशी होवे है, रियल में बहुत ज़्यादा। फिर ओड़ै तै आके ना हम चले गए थे गाम आला मंदिर में। गाम आला मंदिर में देखी तो मन्नै कई गाय मिली। मखा ओ तेरी का, मखा बन गई भाई बात। आड़ै देखी तो एक या अपाहिज सी थी, इसके बड़े बड़े खुर थे। शुरू में तो मखा वाए बताऊँ मैं आपनै, गाय होया करे, मारणी होया करे, जिस तरह म्हारी गोरां है ना, किसी नै धोरै को भी कोनी टप्पण देवे, इतने को सुत्ती सींग मारेगी। हमनै तो कंधी कोन ले लेगी मैं भी, लेकिन अगर और कोई भी हो ना तो उसका आसपास में को टप भी नहीं सकता, इतनी मारणी गोरां है। मैं कदी ऐ भी मारणी हूँ, क्योंकि एक बार होया था इसा हादसा शायद आड़ै मंदिर में, एक पहला गाय थी या फिर इन्हें में तो कौन सी थी, तो हम टप्पण लग गए तो सीधी लात चलाई, तो होया ही करे। तो ये स्टार्टिंग में तो मैंने ट्राई करया, लेकिन कोनी मारया, इनती गुड़ थोड़ा सा सख्त था, इस करके ना मैं ईंट लेके ना उसका गला फोड़न लग गई। यो आराम तै खाया जाएगा इन पर। गुड़ नै देख के ना बहुत ज़्यादा अपनी गौ माता खुश होगी। मैं तो सब तै न्यू कहूँ भी ठीक है, अपना बर्थडे भी सेलिब्रेट करो, जिसनै अच्छा लागे करो, लेकिन कोई खास मौके होया करे, बर्थडे होया करे, अपनी शादी की सालगिरह हो, और भी कुछ खास मौका हो, अपने जलवा पूजन हो, कोई प्रोग्राम है, तो ये जो अपने अनबोल जानवर है, इन तै थोड़ी सी इनकी सेवा, इनका मीठा मुंह करवाना जरूरी है, क्योंकि अपना तो जी करे, आपां तो जबे कर ल्यां भी अपने हाथ में है सारी चीज़ें करनी, लेकिन इनका तो कोई कारणवश होवे भी, न्यू तो किमें होंदा कोनी, चाहे ब्याह ब्यू जे है, कोई भाग आला देवे तो दे दे अच्छा छेरा, इनती ना देवे तो बेचारी सूखी तूड़ी में भी खड़ी रहे। बाकी ये भी मन्नै लागे न्यू कर्म करके पैदा होवे, जन्म होवे इनका भी, कोई जानवर हो या फिर कोई इंसान हो या फिर कोई और भी चीज़ हो। इब कई चीज़ें आपने देखी है, बोले इसे भी पत्थर होवे हैं जिन पै आपां माथा रगड़ां हां, पूजां हां, इसे भी पत्थर होवे हैं जिन ती आपां ठोकरां में रुलावां हां, इसी भी रद्दी होवे है जिसनै आपां कबाड़ी में बेचां, अर इसी भी इनकी बुक बन जावे जिस रामायण गीता उन पर लिखी जावां, आपां सारा दिन माथा कै चूमां। तो हर चीज़ अपनी किस्मत लेके ना पैदा होवे, मन्नै तो न्यू लागे। या थी चुटकी की बाण, चुटकी का डबल रोल थी जमा एक नंबर। मतलब मन्नै पता चल्या कि गांव में तीन इसी बाछी हैं, एक तो थारी चुटकी, एक मंदिर में, एक और है, जमा सेम कॉपी है। ये एक एक कागड़ की बताई गई है, तीनों मैंने देखी बिल्कुल टिप टॉप कॉपी है, सिर्फ या थोड़ी सी माड़ी है और थोड़ा सा शरीर तै हळवी है, मतलब छोटी है, इस करके ना। और देख लो जिस तरह नया बंदा इनका धोरा, गायां का धोरा आया है, लेकिन कुण सी है ना, न्यू कह दे नी भाई, मेरा कानी कोई सींग भी चलाया तो वो भी कोन चलाया। हर इंसान तो नहीं कह सकती मैं, लेकिन जानवर प्यार तै जीत्या जा सकै है, बहुत ज़्यादा जीत्या जा सकै है। आप न्यू ना सोचिए मैं पन्नी आड़े छोड़ के गई इन खातर, क्योंकि मन्नै बेरा है पाछे तै इसती मुंह में ले लेंगे, इनके पेट में जाओगी तो नुकसान करेगी। या जो गाय है या ब्यारी थी, या बंध री थी भीतर, अर या थी इसकी छोटी सी चुटकी टू, होगी चुटकी की कॉपी सेम। तो भगवान तै दुआ करियो जो मेरा सपना है, मेरा गोल है, वो मैं पूरा कर सकूँ। जब मैं जिम्मेदारियां तै मुक्त हो जाऊँ, मेरे बच्चे कामयाब हो जावें, तब। ऐसी वीडियो देखने के लिए सब्सक्राइब करें अपना चैनल कविता नैन शहरावत। Thank you.